राम राम भाई सारयां नै, स्वागत है तमारा मेरे यूट्यूब चैनल श्वेता पंघाल जाट में। और जिस तरह की तम देखो, मैं उठी जद लग तो मेरी माता श्री ने कर लिया था घणखरा के काम। घर आला सारा काम निपटा निपटू के, डांगर आला निपटा निपटू के, मेरी माँ जा रही थी ज्वार काटण। फिर के था, गेल गेल मैं भी हो ली थी। मखा काटो नहीं तो सारा तो लगवा दूंगी। और देख्या तो ज्वार मेरे तै भी घणी ऊपर, मेरा हाथ भी नहीं पूंचा था, इतनी लंबी लंबी बध रही थी। मेरी मम्मी ने काट ली थी घणी सारी भरोटी। फिर मैं मेरी माँ का गेल गेल हो ली थी, न्यू बोली, "बे घास और पाड़ के लाऊंगी।" मखा चल ठीक है भी। थोड़ा दूर का टिपणा पड़ा जिब हम बाहर का आवां, तो इसलिए हमने लिया शॉर्टकट। और शॉर्टकट लेणा था, एक पट्टा का महक कट के लिकड़न लग गए भाई। इतने बार में मेरे तो सारे हाथ पैट गए, क्योंकि आधी बाजू की टी शर्ट पहन रही थी, सारे ज्वार के पत्ता तै अजीब सी खुजली सी चालू हो गई। मखा ले, इब तो नहाणा ही पड़ेगा, जानता ही करा। फिर देख्या तो भाई ये भी बहुत इब लग नहीं बाहर करा था, मेरे बाबू ने छोड़े रख्या था भाई, कौन कर दे बोल्या। फिर मेरी मम्मी पाड़न लगी थी गैस कर, म्हारा कालू भी म्हारे धोरै भाई, इसका भी एकला का जी नहीं लगदा जमाए कती है। फिर मैं सोचा कोई नहीं भाई, थोड़े बहुत इंटरेस्ट खातर मेरी मम्मी तै कुछ पूछ लेणी चाहिए, क्वेश्चन क्वेश्चन। के करा माँ? घास पाड़ू हूँ, तो तारा हो गया घास। मैं तो इस गांव में आई थी, जिद लागी थी झोली करके न, मरड़ी की ऊपर न पाछा करके न बथुआ खोदण। ये तो तारा घास हो गया, जई होगी, ज्वार होगी, ये हमें हो गया हरियाली। इतना बाफर रह रहा, फिर भी ताने मारा, देख लो भाई। इब तो इतना है, चाहे 100 डांगर छका ले। ठीक है, चुतड़ा तो रेत लग रहा है, वो गहरे आयो। बालू रेत से हम के करा, इतनी बढ़िया धरती तो रही देख। अच्छा, इधर उधर काट के गेर दिया ऐसा घास। हाँ जी, किते भरूट लाए जा, किते बाखड़ी गट जा है। खेतां में तो कांडे कांडे, माणसां के भी कांडे। अरे धरती में गिर के गया रहा बाबू, मना इस धरती में गिर के गया। ए भाई, मेरे नाना ने कोसण लागी मेरी माँ तो। थोड़ी बात आंदी, मेरे नाना ने बेचारे ने कोसण लाग जे है। या धरती पाई के मन गेरण में, और कोई काम ही नहीं पाए दुनिया में। सब तै बढ़िया, सब तै स्वस्थ, सब तै अच्छा गाम में तो गेर के गया। खाली भरोटा नर बाखड़ी नर। माणसा है। माणस भरोटा दे फालतू बेकार। ज्वार जवूर ल्याण के बाद भाई मैं दिखाऊं तो हमने म्हारी गार्डनरी, जिसमें घणा कुछ नहीं, सिर्फ ये बिच्छू बंटी के फूल हैं, थोड़े और छोटे मोटे फूल और हैं, लेकिन देखण में इतना सुथरा लागे जमा। मेरा जी नहीं करता इस गार्डन ने पाड़ के उधेड़ के अटके कुछ नया बनाने का। मैंने सोचा ये सारे फूल खराब हो जाओगे, लेकिन इबके बार जब कोई अच्छे से पौधे ल्याऊंगी ना, तो सब तै पहले इसे का काम करूंगी भाई तकड़ा सा। फिर पापा की आ गई थी बारी भाई ज्वार काटण की, आधी काट ली थी, आधी और रह रही थी। नार खाऊं, नार। के फायदा होगा इससे? किमे तो होएगा। खून बनेगा के? वो खून इसमें खुद में खून की कमी है, अपने में के खून बना होगा भाई? खून भाई, अपना तो चाय बना दी, मैं तो तेरी खातर काढूं दाने। भाई, मेरे में खून की कमी है, इस खातर मेरी माँ में ना नार देवा छोल की। और इसकी हालत देख के मनु लगा पहले इसका एक बोतल चढ़वानी पड़ेगी। हैं? खुद का खून सारा सूख रहा है, हमने खून देगा, देख लो। भाई, ना किमे खुआ लो, इमे नहीं पता ना किमे, ना तनु ये राखनी जा, मेरा यो दुख है, यो दुख है। मेरा कोनी का दुख है, क्या नु पाखंड करी जा सारा दिन। देख लो गाइस, नौटंकीबाज बना दी मेरी माँ ने, है साफ साफ नु कहना री नौटंकी करे है। आड़ा तो चाह पीवा हाँ सारा दिन और मजे करा हाँ, किमे दुख है ना, और को खून की कमी ना। ये भी इतनी मेहनत करी है, ये बिना खून आला नार छोल्या है मेरी माँ ने, तो मेरा खाना तो बने है। मेरी मम्मी की मेहनत वेस्ट हो जाएगी नहीं, इसलिए ज़रूरी है। बाकी सही बात है, मैंने कितना ही खुआ दूँ, किसा ही खुआ दूँ, पहले बात तो मैं घणा खांदी नहीं, खून मेरे में फिर भी नहीं बनना। दूसरा का पी के काम चल रहा है मेरा, चाहे घर आला का हो, चाहे बाहर आला का। अगर मैं नहीं पीऊँ तो मेरा खून जमा ख़त्म हो लिया ने। नार इनने मेरे ते 1-1.5 साल छक के खुआ के देख ली, छक के मेरा खून नहीं बदना। आखिर में छोड़ दिया। लगता जूस पिया के देख लिया ना मेरे ती, तो भी नहीं बढ़ना। हर चीज़ करके देख ली, रहना मना नहीं। इस अनार का बारा में, मेरे व्लॉग का बारा में थारी के राय है, कमेंट करके जरूर बताइयो भाई, ताकि मन्ने भी बेरा लागे, तमने किसा मजा आवे देखते आना।